बाबा ए बाबा ए बाबा बतावा ससुरा जेवन गुरुदेव की चक्कर में पड़ने अपने तो लगा था कि ध्यान में सारा भर पेट खा लेता हमके ससुरा सुखवा गल हमके ना देखा था कि सुखा के पूरा पापड़ भर मारेंगे ए बाबा जय सार ना अपने खात हवा ना हमके खा देता मन तो करा था कि मार के इटवा से साला का कपारे फाड़ दे जब से सरवा आयल नहीं हम अज्ञानी है अपने तो ध्यान में भर पेट खा के कुंडा मत मोटाल बा हमके पूरा पापड़ मत सुखवावता बतावा इतना तो पिल्ला के मांस होला जितना तो हमारे ना मांस बा जाए ससुर मोरू ना जात हवा जा जिंगन जी गुरुदेव कुछ कहले का रे सारे नहीं गुरुदेव आपके बारे में हम एक शब्द ना बोल सकते तोरा पता बा ना हम कहे तपस्या में लीन रहे नी जी कहे से कि हम हर एक गांव से करीब जा चुकल बनी और एक गांव से हाँ ए खातिर गांव में पैर लगाई तुम्हार पैर काट दिया सो इतना फरटगिरी हम कह दिले बानी हम तपस्या में लीन रहे नी बुझा तक हमार तो लीवर उलट गेल बा जी गुरुदेव और संगे संगे हमारो खत्म करत ताड़ी आप आंख बंद कर रहो चुपचाप 1.5 साल हो गई अभी कोनो इजा बकरा ना आइल गुरुदेव आई कैसे जोर गोल हो चुप रह 12 साल तपस्या कैले हैं तो नहीं चल बाबू तो मैं तो गुरुदेव 18 साल का हो तो लौका तरह से देखो तो बाबा तो यार है गुरुदेव चुप सारे ई बाबूजी के चक्कर में कहीं हमरा के लेके तपस्या में लीन हो जाए देखा हम कैसे हमके लइका फैका ना हो तो हमके बड़ा परेशान हो जाइए आखिर मान लगे कुछ ना कुछ चाहिए तब हॉस्पिटल जाके कहा तनी लिए नहीं है जाओ ठीक करवा ना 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 चलो ये बाबा की निमन निमन लोग के लइका फैका हो गेल बटुए हमके देखते हुए जी ए बाबा बैठ गुरुदेव ए बाबा बैठ कौन हमार व्यवस्था करी बाबा हमार कैसा हूँ नाती पोता होवा दे बाबा है बाबा बड़ी परेशान है बाबा परेशान मत हो बालक सच्चा दरबार में आइल बड़ा सरे पगला 8 साल से हमार मेहरारू का लइका नहीं हम जानता नहीं 8 साल 3 महीना हो गइल बा अरे गुरुदेव गुरुदेव तीसरा का महीना चलता हो पहले एकदम बढ़िया बने एगो काल मर रहा था हाँ। एकरा ऊपर हाँ चला जी गुरुदेव एकले जो पीछे तीसर का गली में बर्तन खिया दे हां भर फेंक के पूरा मोह के ये लमका और गोल का तमाम भी दे हां जो सब फ्री बा ई कौन ई का होई बाबा ई पेट भरे के दवाई है अच्छा ठीक कहाँ चलक पड़ी बाबा ले जा चला पियावा ना हो बाबा ले जा पुटिया में ले जा पुटिया में ले जा बना पुटिया दम भर खा लियो ठीक झिंगन ए बाबा रोना तो बड़ा गम जानी बानी बाबा जननी हमनी के त 8 साल गिनले ने 3 महीना स्टार रो बतानी एकदम 1 नंबर करोड़ा बात बतावले 3 महीना में उजा के हो हमरा तो भंगी लागत है सोखबा घुसखोर लागत हमरो तो उहे लागत है चली ना हमनी के बाकी डॉक्टर 3 महीना वाला बतिया सच्चाई नहीं बतले सकी 8 साल 3 महीना तीसर का चलत है 3 महीना ही पूरा कह देले छी हां तो ठीक है कहत रहनु त तुम चेक करा ले मान ला कि कोको को ठीक कइले बने का बाबा अच्छा तम बिना अल्लाह लगइले हम भाला कर देनी हां बाबा का बैठो बाबू अरे मटका हां चला तू तो थमते ना बात साला पर पूरा ललकी बाहर कर देले का रे ई का कहत बाबू भागे लगा चटक के काहे को छा बाबू का बोले ते बाबा उनका सही ढंग से काम भइल उनका इंजन के सफाई भइल बा ए बाबू जाना ए बाबू जा इधर चलिए बा लइका हो न जाई बाबा हमर मेहररुआ के एकदम घप से छलक जाई हम करो बैठा बैठो बाबा ए जो बैठा बाबा फिर पीछे हो जाए तो उनकरे लइका कराओ करे बाबा के हमारा मेहरारू कराओ करे तो रो उनके बाबा कुछ बुझाते नहीं का होता ही जबा हैं बैठा बाबा बैठा ढेर सब हो जी ऐजा काम ना ऐजा कर्म कांड होला बाबा तब हम जाई हमरा रुआ पे विश्वास ना रुको हां तू तनी खाला पीछे जाके बाजी हम घर जाई तनी बाबा तू हम पकड़ा ले रे इनकरा ए बार हमके कुछ करे बाबा तू हमरा कुछ कर हमरा एगो लइका चाहिए बाबा बस हम के एगो नाते पोता दे दे हमर दुनिया जो हाथ हूं जोड़ ससुरा हाथ हूं जोड़ एगो लइका चाहिए अरे बाबूजी काहे सठिया गइल है ई नाती पोता दिए कि आम देई अरे तू 8 साल से देते न बड़ू तारा बुझात नहीं के कितना बढ़िया जगह पे लिया कैल अरे पागल कोनो मुर्गी मुर्गा थोड़े ना है कि अंडा दी हां बच्चा ना दी हां तो ठीक बाटे बाबा कोनो उपाय लगाइए बाबा ए बाबा
तनिक हमरा मेहरौरे से कुछ बतिया ली काहे ने कुछ ऊपर पर टोना उना कोनो नहीं खिसनु कइले हमर शौक लगत हमके दवाई के जरूरत बा हमर ओझा सखा के जरूरत नहीं के काहे नहीं की बतिया मोन अरे हमर करे जा तू विश्वास न कर हम अपना आंखी से देखले बानी कि कोई कोई गो के लइका हो गेल बटुए तू विश्वास कर हमरा पे तब नहीं जे हम लिया कैल बानी बाबू से पूछ ले कह कि अरे एकरा के जगन्नाथ अब धइले ए बिया बाबा। का हैं एकरा के जगन्नाथ अब कइले बिया का जगन्नाथ बाबू हाँ। पूछा बाबा पूछा ए बाबा ए बाबा लड़का उनके चाहत ना हाँ। ए 3 जना के भेज दा हाँ। आ ओके रख ला 2-3 महीना रखा फिर के बाद छोड़ देवे के हो यार तबे इहो हाल बा का? हार मिली न तो ना मिली कोनो चेला मार कोनो भाड़ मार अरे गुरुदेव मार दे। कोई बस बात ना कोई दे हां का खुसुर खुसुर करत रे तू अपन ए बाबा हमर मेहररुआ के लइका हो जाई बाबा हो जाई आवा हो हां बड़ा गांव नगर ताना मारता बहुत ताना मारता है दोनों ताना ना मारे कैसे पास में छुआ आवा तो का करबो तनी उन्हें चल जाए आगवा बढ़ बड़ा बड़ा हम बोलले न बने काहे डराई बड़ू हो चला तंती हूं धले रे बैठा बैठा सट के बैठा सब होई हर जो है ना जौन चाहू तवन होई तन बढ़ जा बढ़िया से जा घर भर जाई तो तोहार घर भर जाई ये करे जा होई बस बस हमें तनिए चाहत नहीं बाबा जी तहार लाद औलाद हो जाई बस हमके तनिए चाहिए और है ना बस हमके एगो औलाद हमार हो जाए तोरा का चाहिए रे बाबा तोरो कुल मिला जुला के देखी गांव नगर हमनी के हंसत हटुए जानी हमरो बतिया तनी कम से कम सुन गुरुदेव। गांव नगर ए बबुआ ए बाबा सॉरी बाबा हमारे से बाबुआ कहा गेल हटुए हमनी के जान तनी एगो लइका नहीं खो तन दिमाग नहीं काम कर गांव नगर पूरा हमनी के हंसत हटुए इहे हमारे एगो मेहरारू बियनु आ कि मतलब हम का कहीं एकरा के लोग ताना महीना जब मारला ना तो खूब माने रोवेले सुसुक त हमरा से देखल ना गइला राउर हम नाम बहुत ज्यादा सुनले बानी बाबा जन एकरा के केहू ना मारी ताना हां जब हम हमार चेला करा के दोनों मिल के खियाब जा चाना जी गुरुदेव कैसन चाना बाबा तोरा ना समझ में आई हाँ तो बाबा समझा दी तनी हमारा मेहरारू के बढ़िया से तनी समझाई हमें जे बानी एक छोड़ के जाए के पड़ी ना बाबा जी गुरुदेव 3 दिन खाती का चला जी गुरुदेव 3 दिन खाती बाबा ये तो गलती की बात बोले 3 दिन खाती कैसे हम छोड़ के चल जाएंगे करे 3 महीना एक्स्ट्रा भई रहे ना हैं ओके वजह से 3 महीना एक्स्ट्रा भइल बा 3 का करबो बान हो तब न बकरा भई में फंसी ए बाबा ये हम हाथ देखे के कोनी है ना हाथ देख के बताई थी अब हां बोली बोल हम तो कहबे कोई नहीं जरूर देखी बाबा हाथ तो तार बहुत नरम बा लेकिन भीतरी से तार देह बहुत गरम बा चला बाबा ये कुल बात बतियाई हम ना करे ना हमार ना हो जाती अरे सखती होई बतिया पहले सुन भंगे भंगी से हम हो जाती सखती कराई हम अरे बतिया कम हम ना हो हम दवाई बिरो करा के लगा चला। आई जी गुरुदेव ए बाबू समझावा इन करे के तनी जी बहुत गलत तरीका से बात अर्ध तर बुखारवा तार लागल बतना देहिया के गरम बोलन बा हमार लड़का ना होई त ना होई अच्छा एक बार और समझ ले कुछ कहना भभूति दे तनी वे करे जतनी बतिया हमर माना तनी सुन खिजिया में ए बाबा रो तनी त कौन बोलत हो बतिया का कहत हम वो अब देहिया के गरम बुखारवा देहिया खोले से नो अब बाबू बैठो। फिर बुखारवा धले ले लागत की चला पहले एक दवाई खा ले टाइम से ए बालक चुप रहो चुप है बाबा बोला आवा बैठो हम तारा के मार देतनी बाबू तोहार देह पर से सब हट जा से भूत प्रेत बताई त हमके भूत धइले बा ना बाबा भूत पर तो लेकिन तब कहीं कौन ठीक बटे कोनो नजरिया देलो यहां से टोना ना हो गेलो रे कहे ना बतिया मानले समझ खाली भागे कइले रहत रे तोरा भूत सही के धइले बा एकदम बालक पकड़ रहल बा तू तो समझदार बड़े रे बालक ऊ को ओकरा कुछ बुझाई ना बिना तावा के पेना हा आयो जी टाइट बा आयो हमार छोर कबो बढ़िया फील होई और भंगिया और चला बचाओ पे बाप बेटा पड़ी जा तो लात मार के गोरी लेखा ई तो बॉयज ए के लात बाबा। मारत ए बाबा गुस्सा मत करे जल्दी देखी हमार मेहरारू तनी बड़ी खिजिया हिए जन्नी रो खिजिया ही मत हमनी के जानत तन जे के रोरा इहे और तरीका हटो चेक करे के जन्नी देखी बाबा बाकी देखी हमार मेहरारू हमर बर्दाश्त ना कर पड़त बता है यही और चला लगा पीछे हम का धरा हाथ में तब बर्दाश्त कर आवा तनी हो करे का जा धरना से तो आएगा हां तू हमरा चेला से भेंट करा चेला ये के लेके जाई का गुरुदेव गुस्सावा के 3 नंबर में एबरी तो हम चलतनी आवा जाबा हां जा नहीं बाबा वो के छोड़ दे हम काहे तुझे पहले मेरे हम धोखा खा गए लिया चला गुरुदेव छोड़ दे बाबा ए घूम पाई रहूं
तो तू चल भाई मर लेके गए चला हो। गुरुदेव। ए घूम मजा मिला ना, मजा मिला तो के ना। अरे छोड़ा मजा का मारा चल चल दूसरा का ये गुरुदेव एगो ग्राहको मिला रहा इतना मुश्किल से तो लगला तू सार छिनराई करे हाँ? तू सार गुरुदेव हवा के का हवा कुछ समझे ना सारे कहीं का तू ले अपन काम जा ले अरे चला तू बिना चले मत चला चला जा, अरे मत बोलो चला ए जाए हम तपस्या है अरे ज्ञानी है सारे छिनरा सारे कहीं का सारे चले आज अपन तान जम पकड़ हम देना तो चेला चपाटी बने के सारे कहीं का सारे कहीं का ए चला ए, अरे तोरा बिना ना रह पाए रे हमर चला, अरे कहीं का बिना ना रह पाए हम मर जाई, अरे हम तोरा चली के बिना ना रह पाए चला, ए चला सारे कहीं का अरे चला, अरे हमरा को छोड़ के मत जो रे हमर चला, मर जाए हम तोरा बिना।